संगवारी हो, अभी ऑडिशन के प्रक्रिया चलत हे और यहाँ पे अभी फॉर्म हे और आवा जानथन मैम से कि कतेक झन अभी ऑडिशन दे हे और कतेक झन अभी बाकी हे। अभी जो हमर मूवी अभी आने वाला है, सोचत सोचत प्यार हो गे रे, उसमें 60-70 जने हो गया है ऑडिशन और छः सात जने भी बचा है, लेकिन 7 बजे तक चलेंगे। बहुत सारी जगह पे अभी आए गए हैं हमारे छत्तीसगढ़ से। और सब अंदर में ऑडिशन देत जाथे लाइन से। हाँ, मैं छत्तीसगढ़िया हूँ और छत्तीसगढ़िया होए पर अपन ऊपर गर्व है मोला। जानथस ते छत्तीसगढ़िया के बारे में? छत्तीसगढ़िया वही है जे इहाँ मिट्टी में खेती किसानी करके जो अन्न तुमन खाथव, वो छत्तीसगढ़िया के पैदा करे हुए। तो भिलाई से पढ़ के आगे, एकर मतलब ये नहीं कि मैं छत्तीसगढ़ी हूँ। छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया। सोचत सोचत प्यार हो गे रे, ये फिल्म के ऑडिशन चलत हे और मोर साथ में हे भाई मन, अलग-अलग जगह से आए हे और यहाँ ऑडिशन दिस हे। तो आवा जानथन ये मन कहाँ ले आए हे और कैसे रहिस एकर मन के ऑडिशन ह। तो भाई, कहाँ से आए हो? सर, मैं कुम्हारी, दुर्ग से आया हूँ, दुर्ग ज़िले से आया हूँ। जी सर, और राजेंद्र प्रताप सिंह मेरा नाम है। अच्छा। और ऑडिशन दिला डाले? नहीं, ऑडिशन, हाँ, ऑडिशन दिला डाला हूँ। मेरे को बोले हैं अभी बैठने के लिए। अच्छा। हाँ। ऑडिशन दिलाए के बाद में अभी और बैठो करके बोले हैं? हाँ। मतलब, और गुड न्यूज़ आने वाला है? हाँ, हो सकता है गुड न्यूज़ आ जाए, क्या बोल सकते हैं। ठीक है, तो आप मन कहाँ से आए हो? जय जोहार संगवारी, मैं बलौदाबाजार जिला ग्राम खैरा से आया हूँ और अभी राजेंद्र प्रसाद साहू। और ऑडिशन दिला रहे? ऑडिशन दे हूँ, अभी बोलिस हे सर कि ठीक है ऐसे बोल के, तो उम्मीद हवे कि कुछ हो जाए। हंस झन पगली फंस जबे फिल्म में डायलॉग बोले हवं। डायलॉग ये रहिस हवय कि अपन प्यार ला पाए बर बड़ जूता घसे ल पड़थे, ये वाला डायलॉग मैं बोले हूँ, तो सर ला काफ़ी पसंद आइस हवय और अब देखथन कि का होथे आगे जाके। त संगवारी हो, देखे अभी हंस झन पगली फंस जबे, ये फिल्म हा एकदम जबरदस्त तरीका से पूरा सब टाकीज, मॉल, सब जगह एकदम चलत हे। और संगवारी हो, भाई हा अभी ऑडिशन दे बर आए हे, ओमा जो मन कुरैशी के जो डायलॉग है कि लड़की पटाए बर जूता तक घिसे लगथे भाई, तो वो डायलॉग मारिस हे। और संगवारी हो, ओखर सिलेक्शन लगभग हो चुके हे। तो अउ हमर साथ में भाई है, ओखर से जानथन कि वो कहाँ ले आए हे और का नाम है। कहाँ से? भैया, मोर नाम तो है नहीं सूरज पटेल है गा, मैं ये रायपुर लोकल बिलीव करता हूँ। आज ऑडिशन दे बर आए हूँ जसप्रीत कोमल सर के यहाँ। और एक निवेदन मोर, जतना अपन छत्तीसगढ़ के कलाकार हवय, मैं ये चाहत हूँ कि जतना आप मन के म कला हवय, ओला अपन दिखावव, निखारव और अपन छत्तीसगढ़ के जो इंडस्ट्रीज हवय, ओला आगे बढ़ावव। काबर कि देखत हव, धीरे-धीरे मॉडर्न के जमाना आवत हवय, तो कहीं ना कहीं सब झिन के अंदर में एक कलाकार छुपे हवय, तो वो कलाकार ला आप मन अंदर में झन छुपावव, ओला आवव, ऑडिशन में दिखावव, अपन जो अपॉर्चुनिटी हवय, वो सब ला दिखावव और अपन छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला बढ़ाए बर बहुत ज़्यादा प्रयास करव। जैसे कि देखत हव, नरेश भैया अपन साथ में हवय, तो अपन यूट्यूब पर व्यूज़ लाए बर और जितना सब्सक्राइबर हवय, ओमन से बात करत हवय, काबर कि छत्तीसगढ़ के जो फिल्म इंडस्ट्री ओला आगे ले जाए के एकरो सपना हवय। तो मैं निवेदन चाहूँ कि नरेश भैया के चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और जितना हो सके आप मन ला प्यार दो। जय जोहार, जय। धन्यवाद। संगवारी हो, ये जो मोर चैनल के लिए अतेक मया दुलार आशीर्वाद देत हो, ओखर बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद। मोर नाम है विक्रम सिंह लाला है, मैं बेमेतरा से आया हूँ। बेमेतरा? हाँ, बेमेतरा से आया हूँ। बेमेतरा, खास बेमेतरा के हो आस? हाँ, बेमेतरा के आसपास हवे गाँव। कौन सा? नवागढ़। नवागढ़? हाँ, नवागढ़ से। क्या बात है। नवागढ़ में कलाकार बहुत है संगवारी हो। हाँ। तो अभी ऑडिशन दे रहे? अब ऑडिशन में लाइन लगे भाई, बहुत भीड़ हवे, ऑडिशन चलत हे। हाँ, हाँ। तो कहाँ से देख के आए हो? भाई, ये जानकारी कहाँ से मिली? व्हाट्सएप ग्रुप में, फेसबुक में मिलिस एकर जानकारी के सोचते सोचते प्यार हो गे रे। सोचा सोचा प्यार हो गे रे। हाँ, हो गे रे। तो कैसे लगा टाइटल? टाइटल तो बहुत अच्छा लगत हे। अब स्टोरी है, सुनबो त पता चलही स्टोरी ला। तो भाई, का नाम है? मोर नाम किशोर कुमार वर्मा है और मैं भिलाई से आया हूँ। भिलाई से आए हो। सोचा सोचा प्यार हो गे पिक्चर में ऑडिशन दे बर आया हूँ, पता नहीं सिलेक्शन होही कि नहीं हो पाही, लेकिन अपन वही सोचा। वही सोचत हूँ। कोई बात नहीं, तो बिल्कुल होही सिलेक्शन। ये कैसे पता चली? ये अपन वो मोर मितान चैनल वाला है भैया, तो डाले रहिसे कि एकर ऑडिशन चालू हो गया करके, ओकरे माध्यम से पता चलिस हे। मैं भिलाई छत्तीसगढ़ से। भिलाई से? जी। क्या नाम है? अभिषेक कुमार। अभिषेक। तो ऑडिशन हो गया है? नहीं, अभी बारी का इंतजार कर रहे हैं। तो आप मन कहाँ से हैं? भिलाई से। भिलाई से? हाँ। मतलब सबो जन एक साथ? हाँ, सब एक साथ, हाँ। का नाम है? सुधीर कुमार निर्मलकर। सुधीर। तो आप, ऑडिशन नहीं होय आप? नहीं, नहीं, मतलब दोस्त का कॉन्फिडेंस बढ़ाए बर आए हूँ, मतलब ऑडिशन नहीं दे? नहीं देत हूँ यहाँ। तो तैयारी का करे हो? कौन सा डायलॉग मारू? कुछ दर्शक मन बर बता दो। मैं डायलॉग मारे हूँ। अच्छा, ऑडिशन दे रहे हो? हाँ, ऑडिशन दे चुके हूँ। कौन सा डायलॉग मारे हो? डॉन नंबर वन के ना, वो जो डायलॉग है, पता नहीं पाकिस्तान की पाक साफ जमीन पर तेरा जैसा नापाक कहाँ से पैदा हो गया, वो वाला डायलॉग मारा। तो एला हिंदी मारे कि छत्तीसगढ़ी? अब वो छत्तीसगढ़िया में तो नहीं बनिस हे, ये हिंदी में ही मारे हों। ये फिल्म है, छत्तीसगढ़ी फिल्म हरे और डायलॉग भी तो छत्तीसगढ़ी में देना है, तो सोचत सोचत प्यार हो गया तो पाकिस्तान आ जाथे। अब पाकिस्तान आही तो ओकरो से निपटबो, कैसे करबो? अब ऑडिशन दे बर तो आन अब। अभी कुछ फिलहाल तो तैयारी किए नहीं है। तैयारी नहीं करे, तो ऑडिशन देना है ना? हाँ, देना तो है सर, बस बारी का इंतजार कर रहे हैं, मेरे दोस्त आता है फिर मैं जाऊँगा। तो संगवारी हो, ये मन सब रहिस हे अभी ऑडिशन देवैया, कुछ कुछ ऑडिशन दे रहे हे। तो बस देखत रहो यूट्यूब चैनल जेकर नाम है सीजी नरेश।